अगर आप भी चाहते हैं अनन्या फिल्म्स का नए गाने ऑडियो वीडियो सबसे पहले सुने तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना न भूलें। होलिया में चोलिया ना खोल आधी आधी राती तड़पेला छाती बहे जब फगुनी बयार होलिया में चोलिया ना खोल महुगा मिलल बाबा तार होलिया में चोलिया ना खोल महुगा मिलल बाबा तार होलिया में चोलिया ना खोल। तनु देखाई सखी हम हटियरी मुँह लहट पवले रहे मुआ ना घटी घरी चोलिया ना खोले मऊगा मिलल बाबा तार होलिया में चोलिया ना खोले। मिसकाइत जाके सूरज उपेंद्र से दे दी दवाई कवन लहर उठे अंदर से चोलिया ना खोल मऊगा मिलल बाबा तार होलिया में चोलिया ना खोल आधी आधी राती तड़पेला छाती बहे जब फगुनी बयार होलिया में चोलिया ना खोल मऊगा मिलल बाबा तार होलिया में चोलिया ना